ए गोजा खोई, ये टोंगरी सूट ला पहिरे बर अतकी बेरा लागत रहिस रे? ओए नी लागत हे, पहले हिटा दिहों, जात हों, दूसरा पहिरिहों। ए माँ, थो तो, रहन दे। बाहर के कोनो सगा मेहमान मन आथे, त उठ के कुर्सी दे कर बेटा। त ओहा काय करही बाबू कुर्सी ला? कुर्सी ल कहीं थोड़े करही रे, बइठे बर कुर्सी दे कर कहत हों। त वो तो पलंग में बइठ जाथे बाबू। अरे कोनो आही अउ ते कुर्सी में बइठे रबे, उठबे नहीं, त पलंग में नहीं बइठी, त कामे बइठी? तोर मुड़ी में बइठी? ले बाबू, ए दारी कोनो आही, त कुर्सी दुहूं। बहुत अच्छा बेटा। ये हमर संस्कार होना चाहिए बेटा। जब हमर घर कोनो मेहमान आथे अउ बड़े आथे, त ओला बइठो करके कुर्सी देना चाहिए। बाबू, दई ला कुर्सी दों? ये बाहर के नहीं होय गा, ये मेहमान थोड़ी हरे, एला कुर्सी देबे। ओ सरईपाली के बड़की दीदी ह फोन करे रहिस हे, ओकर नोनी ला लड़का देखे आत हे, बलाए हे, कइसे करबो? दई, दई, हम बड़े दई घर जाबो। कब आत हे लड़का वाला मन देखे बा? काली आही देखे बा। बड़े दीदी कहत रहिस हे, एक दिन पहिली आ जाए रहते हो, व्यवस्था पानी करे लागही कहत रहिस। त ठीक हे फिर, अउ का हे, चलो तैयार हो, चल देथन। दई, बड़े दई घर जाबो ना? हाँ हो रे, चलो तैयार हो तहन जाबो, चलो। ए नोनी, तैयार होए ने कि नी रे? इदे तैयार होए ने ताली, अउ चिटिकुन लागही रा। ए बुआ, मैं मर जाथों ने, अउ कतकी टाइम लागही रे तैयार होए में? चिटिकुन लागही, इदे होए ने। ई छोकरा देखे आत हे तेमे ओतकी बेर लागत हे तोला तैयार होए में, जो बिहाव होबे के ले कतकी बेर लागही रे? एक दिन पहला ले तैयार होके बइठे रहूं ले, किरिर किरिर चिल्लात हस जो, चिटिक चुप रह ना। ए, देख तो रे, मोला किरिर किरिर करत हे कथे। तैयार होके आबे बेले कुछु कुछु बताहा कहत हों, जल्दी आ। ए गोजा खोई, ई टोंगरी सूट ला पहिरे बर अतकी बेरा लागत रहिस रे? ओए नी लागत हे, पहले हिटा दिहों, जात हों, दूसरा पहिरिहों। ए माँ, थो तो, रहन दे। ई टोंगरी सूट ला पहिरे बर अतकी बेरा लागिस हे जो, फेर कपड़ा बदले बर कतकी बेरा लागही। रहन दे गो माँ, रहन दे। हाँ ले, का बतइहों कहत रहे तो? हाँ, हाँ, चिटिक चेत लगा के सुन कहत हों तेला। हाँ ले ताली, जल्दी बता। ई बुआ, ओतकी बेरा ले जल्दी नी होत रहिस हे, तैयार होत रहे जो। हाँ ले बता कहत हों। ओ छोकरा हर देखे बर आही बेले, चाहा पानी धर के बहारबे। हाँ, अउ कुछु? ए माँ, यहा दे तो शुरू करे हों, इदे तो कतकी चीज बताए बर हे तोला। तहाँ ले अउ का करिहों? मुड़ ला टीके तरी करके बहारबे, ऊपर मुड़ी झन करबे। हाँ, अउ गोठियाहा कि नी? ई मैं मर जथों रे बुआ, तोला लाज शरम नी लागे ने, ते काबर गोठियाबे? त किसे चाहा धर के कोंदी कस आहा, कोंदी कस भीतरा जाहा? तोला कोंदी कस भीतरा बर कोन कहत हे? अगली ले झन गोठियाबे कहत हों। हाँ ले, बुझे ने, अउ किसे करिहों? ओ छोकरा संग में जतकी झिन भी आए रही, सबके गोड़ छू के पाँव परबे। हाँ ले, परिहों, अउ? पहुना मन के आगू में गिजगिजाबे झन, घर में अबड़ गिजिर गिजिर करत रथस। अतकी ला महूं जानत हों, अउ किसे करिहों तेला बता। अउ का बताहां रे, छोकरा मन आही केला बनही ने, जिसने बनही। त अतकी बेरा ले काबर मोर टाइम पास करत रहे? हैं? ई तोला टाइम पास लागत हे? तीन छोर तो कहत हस छोकरा आही केले बनही ने कके। ले रे माँ, जिसने बनही बनही। जा, चाह बनिस कि नी देख जा तो। हाँ, देखत हों। ई आजकल के छुआ पिला मन ला कुछु कह नी सकस रे बुआ। पाँव पर दे बेटा तोर बड़े दाई के। हाँ। पाँव परत हों बड़े दाई। अब भले था बेटा, भले था। बड़े दाई, एकरा बैठ जाऊं? हाँ, बैठ बेटा, बैठ। पाँव परत हों दीदी। हाँ, भले था। बाबू, तहूँ पाँव पर ना। हाँ, परत हों गा। हाँ, पाँव परत हों। हाँ, भले था। बाबू, मोला वाला कुर्सी में बैठन देना। बैसाखू, वइसे नी कहा बेटा, उहीच करा बैठे रह। ले ठीक हे। दीदी, अउ सबो तैयारी होगे? अरे हव, उहीच महूँ पूछहूँ कहत रहेंव, पूरा तैयारी होगे? हव, उहीच ल त महूँ पूछहूँ कहत रहेंव, पूरा तैयारी होगे? बरा, भजिया, समोसा, सब चुर गे? बैसाखू, हमन बात करत हन ना बेटा। हव बाबू। सगा मन बर नाश्ता पानी, खाना वाना सबके व्यवस्था होगे? होइस ने, इदे चाहा बनाए बर भेजे हों नोनी ला। ए दीदी, अउ सगा मन बर बैठे बैठे व्यवस्था वो? इदे हे जो, ये बाबू बैठे हे ते कुर्सी ला मंगाए हों बबलू घर ले। दीदी, त एक ठन कुर्सी में कहाँ होही वो? कुर्सी हे खाली छोकरा बर रे, पहुना मन ई खटिया में नी बसही का? दीदी, तभो ले एको ठन अउ कुर्सी होही त मंगा लेना। ए बुआ, अउ का काला मांग मांग के आनबो रे? घर में जतकी हे ओतकी नी देखही। तभो ले लागथे दीदी, किसे करबे? बाबू, ओ सगा मन बर अतका व्यवस्था काबर करथे गा? ते वो सब ला नी जानस गा। सगा मन ला खुश करे बर करे लागथे गा। त ओमन ला खुश करे बर मांग मांग के आनथे? अरे ते अभी नहीं समझस बेटा, बड़े होबे जानबे। अउ सगा मन के खाना खाए बर दीदी, ओ पिंटू घर के कांस थारी मन ला मांगे हों तीन ठी। के झन आही तेमे सगा मन? एदे फोन करे रहिन जो, पांच झन आबो किहिन हे। एको झिन अउ बोरही, किसे करबे? त पांच झन बर तीन ठन थारी में कइसे होही वो? ये हमर पोरा में अउ काकरो घर कांस के थारी नइ हे। त सबो झन ला स्टील थारी में दे दुहू। अउ जतकी झन बर होही, ओतकी झन कांस के थारी में नइ खाही, नइ होही ते मन ला स्टील के थारी में देबो। अउ वो चाय वाय देबा? अउ ठीकू घर के कप प्लेट मन ला मंगाए हों, ओमे चाय देत बन जही। बड़े दाई, तुंहर का चाय पिए बर कप नइ हे? हमन कहाँ कप में पीथन रे बेटा, हमन तो माली में पीथन, नहले थारी में। थारी में अब्बड़ अब्बड़ पियत हो ना बड़े दाई? बैसाखू। हाँ बाबू। दीदी, अउ नोनी ल बताए हस नहीं, कइसे कइसे करना हे तेला? बताए तो हों, मोर ला कहाँ सुनथे, जा ते भी घाय बता देबे जा। ले ठीक हे दीदी, मैं जात हों, ए खुर्सी एक ठन अउ मंगा ले। हाँ, पहुँचरात हों रा। ए बोली, बोली रे, ए बाला तो चिटिक। ले दीदी, मैं नोनी कर जात हों। का बात के जोर से चिल्लात हस? का कहत हस? जा तो तमर घर एको ठन कुर्सी होही के ले आनबे जा। इदे आने हों तो गोटे ला। तमर घर तो दुईटा रहिस रे, जा ना एक ठे वाला भी लानबे जा। गोटे में बैठ के टीवी देखत हों तो। ए बा, हेबे के ले आनबे जा तो जा। आज भर भिया में बैठ के टीवी देख ले। मोर बा के टीके कह देना, त हमें आन दिहों। ए बुआ, जा तो आनबे जा, तोर बा के मैं कइहूँ ने, जा तो जा। हाँ, ले सिने आनत हों। के बजे आवो किहिन हो सगा मन? निकल गिन ने का घर ले? यहाँ दे फोन करे रहेन जो नी निसरे रहिन, गाड़ी नी आए हे कहत रहिन हे। निसरे होही ने। बड़े दाई, के ठन गाड़ी में आही ओमन? काला कइहूँ बेटा, फटफटी में आही कि बड़खा गाड़ी में आही जो। चलो ठीक हे, जेमा भी आही, आए तो सही। इला कति ठी मढ़ाव? हाँ, बने करे धनो, ई बाल थो दे, ई बाल थो दे। ई ठी राख दिहों। ठीक हे, मैं तार तोर पीछू अंग कर दे बाबू। ई बाल चिटिक देख तो दे होइस का? हाँ, थो दे धनो होगे। पारा पड़ोस के सगा मन नी दिखे? ए बा, सरनी पात के नी आना जाना करे, हमन ला छोड़ दिन हे। हैं? कइसे छोड़ दिन हे? का होगे? ई बैसाखू के कोका के भाई के बेटा हा गुटे टुरी ला भगा के नी आने रहिसे। हाँ? कब भगा रहिसे? हमन नइ जानत हन। गुटे टुकेल ला भगा के लाने रहिसे जो, अतकी दिन ले हमन ला छोड़ दिन हे। अरे, त बर बिहा में नेवता वेवता दे बर कइसे करहू गाँव के मन ला? हे भाई, गाँव के मन ला नेवता नी देत बने जो, ई मन ला नेवता नी दन, बाहर बाहर के मन ला देबो। त बड़े दाई, बाहर के मन कतका झन हो जाही? हव, बाहर के कोन कोन ला दुहू नेवता बिहाव में? हमर नोनी के जतकी संग मन हे, उमन ला नेवता देबो। बड़े दाई, कोन कोन हे ओकर संग मन? ए माँ, कतकी झन हे ओकर संग? गौतम साहू गोछे मोंगरा के, जितेन चंद्रा हे चांपा के, देव कुमार साहू, पूनम साहू मुनरेठी के, ढोला दास कुटेला के ओछे, तारेश यादव ओछे पाउंटा के। दीदी, अउ रायगढ़ गोरखा वाला मन ला वो? कोन ला कहत हस? ओ भावेश कुमार याचना गोंड़ ला कहत हस? उमन भी आही। मोहन यादव घोले गोटे ओछे मुढ़ेना के, अवनी यादव ओछे टिकुलिया के, महेश कुमार दीवान ओछे, विजय साहू ओछे, मनप्रीत कौर, ई तो हमर माई पहुना ओछे। मनप्रीत कौर ने आले हमर बेटी के बिहा कहाँ ले होही? बड़े दाई, ओकर कुछु संगवारी मन ला तो महू जानत हूँ। कति मन ला कहत हस? ओ योगेश निषाद रायपुर वाला, पिलेश्वर कुमार, हरीश सिन्हा, लोकेश कुमार सिन्हा, जितेंद्र यादव इंदावनी राजनांदगांव वाला, अश्वनी रात्रे साजा वाला, अउ नरेंद्र अंजू दीवान रेवा वाला। हाँ, हाँ, कहत रहिस हमर नोनी ह। दीदी, अउ शादी में वीडियो शूटिंग काकर लगाहू? ओ सोनम पेंटर डिजिटल वीडियो वाला ओछे जे गोटे जरवे के, सेला बात करे हन। अच्छा, मतलब पूरा प्लानिंग हो चुके हे। अउ कोन कोन ला नेवता दुहू? धर्मेंद्र बंजारे सिपकोना पाटन के, सूर्यकांत जायसवाल तखतपुर कंचनपुर के, पुनीलाल राठिया कछार के, अउ सुनीता देवांगन गुटे ओछे ढेड़हीन हमर, दुलेश्वर डरसेना ओछे, मोहन यादव ओछे मुढ़ेना के। बड़े दाई, अउ धूमेंद्र कुमार ठाकुर ला, बालोद वाला? ए बुआ, उमन ला किसे भुलाबो? संतोष केवट गुटे ओछे, गीतांजलि केवट, भारती केवट, लोमेश केवट, नीलम केवट, इमन सबो छेछार ले ओछे, इमन ला भी कार्ड भेजवाबो। चलो ठीक हे, बहुत बढ़िया। अतका में तो बहुत झन मेहमान हो जाही। वो लड़का वाला मन ला फोन करके देखो ना, निकलिन कि नहीं तेन ला। नी निसरिन हे कस लागथे, निसरे रहे ला इद्दे ला नी पहुंचतिन ने। रुक दीदी, मैं फोन लगा के देखत हूँ। हेलो, हाँ, कोमाखान ले बोलत हो का? हाँ, निकलिन ने कि नहीं कहिके फोन करत रहेन। हाँ, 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 लो ठीक हे। दीदी, नी निकलिन हे कथे। ए बुआ, अतकी बेरा ले का करत हे, नी निसरिन हे जो रे? ओ नोनी ला जोन लड़का देखे आही, वो तो बइठ के मोबाइल देखत हे वहा दे। हाँ।